अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां तव्हांजो पंहिंजो इस्माइल बलोच ऑफिशियल टीवी ते तव्हांखे भली कार। अॼु तव्हांखे टे ड्रामनि जी रिव्यू ॿुधाईंदासीं ऐं दौलाब जी अॻियां ईंदड़ क़िस्त में छा थींदो ऐं हिकु केटिन जो नओं ड्रामो जेको मां तव्हांखे पहिरीं अपडेट ॾेई चुको आहियां राबिल जे नाले सां। ऐं टियों ड्रामो आहे तेज़ाब, जेको तमामु घणो मां तव्हांखे पहिरीं अपडेट ॾिनो हुयो। हिन टिनी बाबति ही वीडियो आहे त वीडियो फुल ॾिसिजो। तेज़ाब ड्रामे जी ॻाल्हि कंदासीं त तेज़ाब में ज़ुल्फ़कार बुर्दी, मोब, सैद फ़खरुद्दीन, शाह जिलानी ऐं तमामु बहितरीनु कास्ट आहे। ही सिंधु टीवी जो ड्रामो आहे। तमामु जल्द इन जी रिकॉर्डिंग हले पई। तमामु जल्द इन खे सिंधु यूट्यूब चैनल ते अपलोड कयो वेंदो ऐं उते तव्हां इन खे ॾिसी सघो था। ऐं केटिन जो जेको नओं ड्रामो अचण वारो आहे हुनजो नालो आहे राबिल ऐं हुनजी ज़ोर शोर सां जेके रिकॉर्डिंग हले पई। ऐं इहो केटिन जो हिकु नओं ड्रामो आहे। इहो एक्शन ड्रामो आहे, बहितरीनु ड्रामो आहे। तो इहो बि इन में कहिड़ा कहिड़ा अदाकार कमु कंदा हुन जे बाबति तव्हांखे नेक्स्ट वीडियो में ॿुधाईंदासीं। बाक़ी दौलाब जी ईंदड़ क़िस्त में तव्हां ॾिसंदव त मुराद वारनि खे जेका जेल में उन्हनि खे आज़ादु कयो वेंदो ऐं सोढल ऐं मुराद जे विच में बहस थींदो। ऐं ईंदड़ वारे क़िस्तनि में इहो सभु कुझु तव्हां ॾिसंदव। कीअं लॻी असांजी वीडियो? बाक़ी जिते हुजो ख़ुशि हुजो, आबाद हुजो। जीअं वीडियो वॾो न थी सघे, जे करे तव्हांखे नंढे वीडियो में अपडेट ॾेई छॾियो आहे।